शांति एक घटना घटने वाली छे तेरे विषय पर। रेट असी अफवाह फैलने वाली रे, है ना? ती करीन तेरे ऊपर आज विचार करसु। ज्यादा टाइम नी लऊं मैं, कम से कम 15-20 मिनट, फिर आपणो तीसरा विषय पर आवसु, है ना? प्रेरितों के काम निकालो, अध्याय 2। अध्याय 2 और 20 वचन भण दो। 20 वचन। प्रभु के महान और तेजस्वी दिन के आने से पहले सूर्य अंधेरा और चांद लहू सा हो जाएगा। हाँ, तिया काई लिखलो छे, प्रभु के महान और तेजस्वी दिन आने से पहले सूर्य अंधेरा और चांद लहू सा हो जाएगा। तो विषय तुम लिख सकता, आज रात ऐसा क्या होने वाला है, असा तुम, है ना, असा विषय, है ना। हाँ, ठीक, खुद बोलने चालू करने भाई धीरे, ठीक, वारली बात छे, है ना। आज रात ऐसा क्या होने वाला है? और समय कतरे बजे से आपलो छे, समय असो आपलो छे कि 8 बजकर, नहीं, 8 नहीं, एक मिनट देख लूं मैं, हाँ, 9 बजकर 58 मिनट से, मतलब जो कत्या संधारे 1 बजकर 26 मिनट तक घटना घटना छे। कोणी मालूम छे काई छे? राती? नी मालूम है? अरे, चलो, कोई बात नहीं, नी मालूम है, क्या करो। राती ग्रहण लागणे वाळो छे अने चांद रातो सड़ होने वाळो छे। रातो होने छे, काई होने छे? रातो होने छे। ते करीन जे वचन भणाई में काई वण्या, प्रभु के महान और तेजस्वी दिन के आने से पहले सूर्य अंधेरा और चांद लहू सा हो जाएगा। ते हमें, मतलब यो वैज्ञानिक का पूरो निकाल लेता काल को यो। ते हमें रेट ओसा यूट्यूब पर, मतलब सोशल मीडिया पर, है ना, फेसबुक पर, है ना, आखा लोके जोन असा डालने बाजी रे। काई डालने बाजी रे मालूम छे? प्रभु आवणे बाजी रे। प्रभु मतलब कि 7 तारीख आई लागसे। आज कतरो? 7 तारीख, है ना। कहाना आज कापरिया से, है ना, दहाड़ी लड़ाईता से, दहाड़ी कालो करता से, या घणजो पर कहाना गलत चालता से। आज दहाड़ो अतरा चुखला बनता से। कहा कि राती 8 बजे काई भी सकतो, है ना, 9 बजे तक, 9 बजे से काई भी सकतो, ती मैं ते नी रही जाऊं, काई जाणू प्रभु ते नी आवणे बाजी। कहा कि यहाँ लिखलो छे ना, काई लिखलो छे? प्रभु के महान और तेजस्वी दिन के आने से पहले सूर्य अंधेरा और चांद। तुम काई लागे, हमी तुम विचार करीना वचन के बदले आज राती चांद लाल होनी छे, राती रात होनी छे, तो तुम कसो लागे, काई छाछली आज असो प्रभु आई लागसे, अने ती कसो होसे, काई लागे तुमका? तुमरा विचार देखाड़ो, कसो लागे ना वचन से? कसो लागे? बुरी तो खरा समय में बर्बाद करूं। हैं? नी आवे लागे? धाके भराई जाए लागे। संग, है ना? और कुदू? दुई विचार असे तुमरा, कुण कुण असो छे जो आज आई लागसे प्रभु चाहत करू? कुदू नी? नी आवे असो कुणिक लागे, ऊंचा हाथ करो। कांखो भी नहीं। कांखो भी नहीं, तुम तो खतरनाक बात है। ती चालो, इना विषय ऊपर पहले, सबसे पहले आपणो अलग-अलग जे विश्वासी छे, मतलब कि रेट जो, काई कतला प्रोटेस्टेंट में छे, रेट असा समूह छे, जे रेट अलग-अलग प्रकारों पर विश्वास करे छे या तिंद्रे जो छे। एक देखो, यो समझाने से पहले मैं कुछ चार बातें देखाड़ू। तुम लिखने ती लिख सकते हो, लिखते भी जो छे। असु विश्वास छे कहाना समूह असु विश्वास छे कि प्री ट्रिब्यूलेशन रैप्चर कतला, मतलब उठा लिए जाना, उठा लिए जाने के बाद महाक्लेश शुरू होसे। काई से? है ना, उठा लिए जाने से पहले महाक्लेश शुरू होसे। फिर, हाँ, बढ़ जाओ। बचा, बचा, बचा। काई कोई में उठा लिए जाने से पहले काई से? ना, महाक्लेश शुरू होसे। ती हिमी तुम विचार करो। और तीसरो जो विचार असु छे, तीसरो जो विचार छे दूसरा नंबर पर, मिड ट्रिब्यूलेशन रैप्चर कतला, एना काजे मतलब रैप्चर मतलब उठा लिए, महासंकट के बीच में उठा लिए जाना। तो महासंकट के बीच में उठा लिया जाणा। तीसरू का विचार छे, असो छे फर्स्ट मतलब ट्रिब्यूलेशन रैप्चर, मतलब यो कवाय तो महासंकट के अंत में उठा लिया जाणा। और चौथो जो विचार छे नो रैप्चर, मतलब उठा लिए नहीं जाएंगे। ती ओसा जे विचारे छे, ते मी इना काजे आपणो समझने कोशिश करसु। ज्यादा समय नी लऊं मैं, 10-15 मिनट है ना, बाकी आपणो तीसरा विषय पर जासु। हेमी देखो, ये जतरा भी हेमी विहणे बाजी रिया ने कि आज चांद रातो हिसे, कि ओसो हिसे, तोसो हिसे, कालगो हिसे, ती जो कहा छे विहणे बाजी रिया, काई छाछली आज ओसो होने वालो छे कि यीशु आई लागसे, है ना, कहा कि वचन में लिखलो छे, काई लिखलो छे आपणो भण्या, प्रेरित काम 2 का 20 में, प्रभु के महान और तेजस्वी दिन के आने से पहले सूर्य अंधेरा और चांद लहू सा हो जाएगा। ती यो क्यां हिसे, यानी कहा हिसे ना, आज काई होने छे, तो आपणो देख लेसु। ती सबसे पहले, है ना, मतलब जो समूह अलग-अलग छे, ती जो विचार काई राखे, मैं जो बाइबल स्कूल में अध्ययन करियो या पढ़ाई करी मैं, और जी पढ़ाई असी हती कि सबसे पहले, है ना, ट्रिब्यूलेशन से, मतलब कि महाक्लेश से पहले विश्वासी स्वर्ग में जातो से। कां जासे? स्वर्ग में। मैं यहाँ सारी थोड़ो तुम इना चार्ट पर या नक्शो पर ध्यान देवो रा, है ना? पूरो मैं थोड़ो, देखो, यहाँ सारी सात युग लिखलो छे, कतरो? सात युग। ती जिनु पास्टर काजे युगन जानकारी नी रहतली, है ना, ती गड़बड़ इतनी, काई गड़बड़ इतनी, हमें यहाँ सारी यो अनादिकाल, यहाँ सारी देखो यो अनादिकाल और लूसीफर की पृथ्वी, और इंखोर देखे ती, यहाँ सारी देखे ती अनंत काल, है ना, ती यो अनादिकाल और अनंत काल, मतलब अनादिकाल मतलब कोई मतलब सीमा नहीं है, ना, कोई सीमा नहीं। मतलब जैसा तुम उल्टी गिनती तुम मालूम होसे, अने काई होता ना, जो त्यार 0 लिख देता, 0 से इंखोर कालगो आवड़तो है, है ना, उल्टी गिनती ली जातला, है ना, और इंखोर आपणो प्लस में ली जातला, है ना। ती गिनती न कोई सीमा छे काई? नहीं है। अथी ली जासे, अथी ली जासे, कांखर भी ली जासे, आपणो थाक जासु, बाकी गिनती न कोई सीमा नहीं। तोसो मतलब अनादिकालन कोई इंखोर सीमा नहीं है और इंखोर अनंत कालन भी कोई सीमा नहीं। काजे कालगो करीन या सारी जो हेतलो तिना काजे कोतला सनातन काल को, सनातन। सनातन काल। ती आपणो परमेश्वर सनातन काल का परमेश्वर है, है ना? मतलब अनादिकाल से और अनंत तक रहने वाला काजे सनातन परमेश्वर कोतला। काई कोतला? सनातन। ती एमे तुम देखो, पहलो जो युग छे, पहलो जो मतलब जो त्या निष्पाप युग कोतला, एरे मा आदम ने हव्वा हता। कोण हतो? आदम ने। और असा कहे बाइबल जो विद्वान छे, असा कहे कि एरे मा लगभग 100 साल तक मतलब असो जे कालगो रह्या, है ना, विवेक का युग, मतलब ओते आपणे दिमाग से चालने शुरू करिया, मानवीय शासन युग, ओते राजा ने यो ओते कालगा आवने शुरू हुआ, है ना, और तेरे बाद ओते प्रतिज्ञा का युग, मतलब ओते उत्पत्ति 12वां अध्याय से प्रतिज्ञा युग चालू इतनो, फिर व्यवस्था का युग, है ना। ती व्यवस्था युग, देखो, नी व्यवस्था युग, ती यीशु मसीह व्यवस्था युग में हतो, कां हतो? व्यवस्था। है ना? ती व्यवस्था युग कत्यार खत्म होइलो? क्रूस पर। यीशु क्रूस पर मरियो ने, ती जतरो भी आपणो भणजे ने, मत्ती भणजे, मरकुस भणजे, लूका, यूहन्ना, ती मत्ती 27 का 51, जां सारी यीशु क्रूस पर जान आपे, ती चां सारी यीशु काई करतो, यां सारी व्यवस्था काजे तुड़तुरु, व्यवस्था का युग जो छे, मतलब कि जो यहूदी राष्ट्र जो कानून छे, कायदो छे, तिना काजे खत्म करतो यीशु प्रभु, है ना, कहा कि कुदाक पालन नहीं होय तो एक माणूस पालतो छे कोण छे? यीशु, है ना। ती ओते हेमे न्या गथो काई एतलो अनुग्रह का युग चालू जातो। तिंता आपणो कां जी रिया? इना अनुग्रह युग मा जी रिया, है ना। पापी पर दया ही रही। काई हेणे बाज रहो है? दया। कहो अनुग्रह युग। कलयुग जण कहता, हाँ? हाँ। अनुग्रह युग, कहो अनुग्रह युग। है ना? ती अनुग्रह युग मा आपणो जी रिया, ती मी देखो, हेमी काई हेणे बाबत से देखो, तुम मी समझाने करो मैं तुम आपणो काई कहलू मैं, प्री ट्रिब्यूलेशन रैप्चर, मतलब प्री रैप्चर शुद्ध कहती। ती मी पहले उठा लिए जाना। ती हेमी देखो, मैं एग्जांपल के लिए तुम काजे, यो देखो, यो बिंदु दिखाए, देखो ये, है ना? ये देखो, यो यहाँ सारी और यहाँ महाक्लेश लिखलो छे, समझ रहे? है ना? ट्रिब्यूलेशन कतला और हिंदी में महाक्लेश। ती हेमी यहाँ देखो, हेमी फिर से आपणो आवसु। देखाई रिया का? ती अनुग्रह का युग, ती हेमी कलीसिया का उठा लिया जाना। देखो यहाँ कलीसिया का उठा लिया जाना, मतलब विश्वासी हकलाई जासे। यो कत्यार से? गुप्त आगमन से। ती विश्वासी और जे सब नी जाए, ईमानदारी से जी रिया छे, है ना? ती हेमी यहाँ स्वर्ग में जाती रहे कलीसिया, है ना? कां जात रहे? स्वर्ग में। और स्वर्ग में जाने के बाद कैसे यहाँ सारी 7 साल महाक्लेश शुरू है। हेमी जो हेणे बाजी रे, हेमी अतरो पाणी पड़ रही है, हेरे मुख यू काई नहीं, हेमी हाँ हाँ कर रिया। इने समय में खतरनाक हेणी छे, है ना? ती भूकंप ऐसे, घणजोगर काल ऐसे, 666 चिन्ह भी न्या लागसे, हेमी नी लागे, हाँ, ध्यान देजे। फिर पाछो बिहार रिया, है ना, अमेरिका में चीफ बन गयो, है ना, बणती से कोई बात नहीं, बापण हमी नहीं लागे, काई लागे, है ना। ते हमी देखो, हमी ती काई मिनट से देखो, हमी तुम ध्यान देवो, या सारी महाक्लेश, ती हमी प्री रैप्चर मतलब ये एर पर आपणो विश्वास करता, पहले उठा लिए जाएंगे, मतलब महाक्लेश से पहले। ती विश्वासी जो छे, इना समस्या में ने संकट में नहीं रहे, है ना। लेकिन कुदा कुदा नो असो विश्वास छे, असो भरोसो छे कि 3.5 साल, मतलब 7 साल महाक्लेश छे, ती 3.5 साल छे, ती 3.5 साल महाक्लेश खत्म होसे, ती होते, मतलब इना मिड रैप्चर कोतला, काई कोतला? बीच में, है ना, इचमा कथा उठा लिए जाएंगे। ती मतलब विश्वासी पर भी समस्या होसे। ये कहानो सिखाड़े। और कहानो ये सिखाड़े कि हमें देखो, यहाँ सारी तुम ध्यान दो। यीशु वादळा पर आवसे, यानी कि वादळो समझी लो कि विश्वासी के लेने 5-6 किलोमीटर रहसे दूरिया, ने चावणे नहीं ते धरती पर लगभग आय लागसे। पीछे जाते रहे यहाँ सारी, ती हमी विश्वासी 7 साल महाक्लेश में कां रहसे? स्वर्ग में। स्वर्ग में। और ते जसो ये दहाड़ा पूरा हिसे, है ना, 7 साल, तसो यीशु प्रभु यहाँ गथो आखा विश्वासी का जे लीन नीचे उतरसे। और ये जैतून नामक ये पर्वत छे। नीचा देखो, यहाँ सारी तीर पर जाता, देखो ये जैतून, है ना। और तुम प्रकाशित वाक्य, प्रेरितों काम पहला अध्याय भणसे ती यीशु स्वर्ग में जातो तो, ती चेला आ दुआ फाड़ी भाग रिया था। ती होते स्वर्गदूत कहला, तुम काई भागतला, जसो यीशु गोयलू छे, तसो पछो इना कोयड़ा पर आवसे, इना कोयड़ा पर गथो तो यीशु स्वर्ग में गोयलू, समझ रिया? ती यहाँ सारी होते काई से 1000 सालन राज से रसे। 1000 साल का राज्य रहेगा। यहाँ यीशु भी रसे और आपणो भी रसो और शांति का राज्य रसे। और एरे मा नहर को चारो चलसे, है ना, और घड़सांदर में पूरी हाथ गालसे, कुछ होने वाला नहीं है, है ना, बहुत शांतिपूर्ण राज्य रसे। ती हमें तुम विचार करो। ती घणा सोटान विश्वास, इना काजे पोस्ट रैप्चर, तीसरा नंबर पर पोस्ट रैप्चर कोतला। ती पोस्ट रैप्चर का मतलब ये छे कि यीशु प्रभु आवणे से पहले, है ना, ये आखो 7 सालन क्लेश पूरा आपणे पर बीतसे विश्वासी पर, एने यीशु का आवणे से पहले होते, दूसरा आगमन से पहले होते ऊपर उठा लिए जाएंगे। और ते तीनों काजे पछाली नवो यीशु आवसे। ती हसो कुण सिखाड़े, हम पछला दाड़ा में आपणा भारत और पाकिस्तान युद्ध हुयो, है ना? ती कंचन मित्तल करीन, कंचन मित्तल, है ना? ती तेरो, मतलब, ते दहाड़े युद्ध चालू हुयो, ते दहाड़े वीडियो तेरो जारी हुयो, या तीसरे दहाड़े या कसो में सत्र याद। मैं आज एक दर्शन शेयर करना चाहती हूँ जो आज दोपहर को परमेश्वर ने क्लियरली मुझे दिखाया और इतना क्लियर था वो जितना मैं आपको दिखा रही हूँ। मैं पूरी रात प्रार्थना में थी, सुबह तक भी प्रार्थना में, और मतलब बिल्कुल जैसे कहते हैं ना, एक सेकंड भी सोने का प्रभु ने मना कर रखा है। और तो एकदम से मैं दोपहर के टाइम पर जस्ट मैं ऐसे लेटी और एकदम से वो विजन, क्लियर विजन प्रभु ने मुझे दिखाया। उधर की साइड से, उत्तर दिशा से, मैंने देखा कुछ आसमान में से आ रहा है। और जब मैंने पास से देखा तो एक वाइट कलर का घोड़ा बहुत तेजी के साथ दौड़ता आ रहा था। और जब हम ऐसे चर्च के पास से गुजरा तो उसकी हाइट जो थी वो बहुत बड़ी थी। वो नॉर्मल घोड़ा नहीं था, बहुत बड़ा घोड़ा था वो। और उसके बाद जस्ट दूसरा घोड़ा आता है और वो ब्लैक कलर का है। और उसके बाद एक पशु आता है, लाइक भालू के समान, और वो भी ऐसे करके और दूसरी दिशा में वो लोग बढ़ रहे हैं। और उसके बाद मैंने देखा दो ब्लैक कलर के हेलीकॉप्टर ऊपर घूम रहे हैं और एकदम से बहुत हलचल सी होने लगी और एकदम से एक बहुत बड़ा, बिल्कुल गोलाकार एक पोर्टल खुल गया और वो ऐसा लगा जैसे आसमान में किसी ने गहरा छेद कर दिया हो और ऊपर से बहुत सारी लाइट्स आ रही थी और बहुत सारी चीज़ें उसमें से आ रही थी, बहुत सारी चीज़ें। वो इतना क्लियर था कि जितना मैं आपको दिखा रही हूँ अभी, इतना क्लियर था वो। आज के दिन से वो 7 साल, कहते हैं ना, ट्रिबुलेशन के, सताव के साल शुरू हो चुके हैं और अब हमको तैयार रहना है प्रभु के आगमन के लिए। परमेश्वर ने कहा, तुम लड़ाइयों की चर्चा सुनोगे, भूकंप आएंगे, है ना, भूचाल आएंगे, जाति जाति पे गृह युद्ध, और ये सब चीज़ें प्रभु ने 2000 साल पहले लिख दी थी और ये सब चीज़ें इस समय पर हो रही हैं। तो हम समझ सकते हैं कि हम कितनी नज़दीक हैं। प्रभु ने वो घोड़ों का आना, और वो पोर्टल का खुलना और वो सारी चीज़ें आज दोपहर को उस विज़न में मुझे दिखाई, इतना क्लियर। और उसके बाद ही थोड़ी देर बाद ही न्यूज़ आई कि वॉर शुरू हो चुकी है, है ना, युद्ध शुरू हो चुका है, कभी भी कहीं भी कुछ भी। ती ची काई कहे मालूम, आखी रात मैं प्रार्थना करी, है ना, जुदी प्रार्थना करी मैं, प्रभु मैं काजे आखो देखाड़ियो, जसो हेणे वाळो तसो देखाड़ियो। आज गतो ट्रिब्यूलेशन चालू हुई गयो, मतलब पाकिस्तान ने भारत ने युद्ध चालू हुई गयो, ती ची कहे हमें महासंकट चालू हुई गयो। 7 साल तक हमें भयंकर चालसे लड़ाई, अने 7 साल बाद ईशु आई जासे। मैं से जुदा शायद। और हिनू माणसो जो मालूम छे, लाखों पब्लिक छे, काई छे? लाखों। कहा कि हमेशा चंगाई, चंगाई करता रहे माणस, चंगाई करे जन भेळा ही, है ना? ती लाखों पब्लिक छे, ती माणसो से सोचते रो, अतरी मोटी, है ना, यूट्यूब पर आई रो, लाखों माणसो बीच में कालको कर रो, ते आपणो लागतो रहो रे, है ना, आपणो तेरो दिमाग को वैल्यू नी देखतला, माणसो देखतला, छिंदरा देखतला, काई देखतला? छिंदरा, वारू छिंदरा पेर है ना, एकदम वारू से। जैसा आशा है, है ना? ते जुदा तेरो वीडियो वायरल करिया, एने अब तो ज्यादा दहाड़ा नी निकलियो ना, यो युद्ध खत्म हो जाए। मैं से जुदा आशा हो, है ना? कतरा बेवकूफ, है ना? और जुदा बिहाड़िया, कुण बिहाड़िया? अमर सिंह, काई? अमर सिंह, है ना? दाढ़ी वाळो, छो भी जुदो, होयु ते जुदो बिहाड़नो। अंतिम दहाड़ा, अंतिम दहाड़ा, अंतिम दहाड़ा, अंतिम दहाड़ा, अंतिम दहाड़ा, छे छो, छाट छाट लाग जासे, यो लाग जासे, जुदो बिहाड़े छो, है ना? ती चे कहना, कहना रे, मने उठा ले जाण पर विश्वास करे, पोस्ट पर। कालगा पर? पोस्ट पर। मतलब, हिमी यहाँ एक ते ये विश्वास करिया मिड पर, है ना? और एने यहाँ पोस्ट मतलब तेरे से अगाऊ या ते 1000 साल के पहले, है ना? और ती ये, अने एक बिहाड़ने वाली कुण छे? सचिन कलवाई पर। चू भी जुदू बिहाड़नो, है ना? और वारू काफी फॉलोअर्स छे यूट्यूब पर, वारू कालगा सब्सक्राइबर छे, ती एकदम कालगो कर्या करे। ती में से ते घणो आशा है। ने युद्ध देखे ती के आज चालू ही युद्ध देखे ने, यूक्रेन और रशिया ते 2 साल से ऊपर ही जो करियो। सही छे कि नी सही? सही। है ना? भयंकर चाल रह्यो है। और इजराइल और गाजा ते कई तीन एक साल ही जगह करियो। तोड़फोड़ करी भुक्कर पाटवा गया। ती तुम विचार करो, ती हिमी तुम विचार करो, ती हिमी आपणो काजे हिमी तुम समझाड़ो मैं। आज राती जो सांद लाल छे, ती अय, और ती हिमी तुम देखो करीन मैं तुम हमेशा कतरू तुम होशियार करनो छे, खुद ठगणो नी जुए, है ना, बिहाड़नो नी जुए। ती आपणो विश्वास करतला, मतलब प्री रैप्चर पर, पहले उठा लिया जाना, है ना, एर पर, कहाँ पर? एर पर। और हेरेन करीन आपणो वचन भणो। चल, कहा कि भणनो जरूरी छे, नहीं तो तुम कहो से पास्टर मुझे कोई रिपोर्ट, है ना, पहला थिस्सलुनीकियों निकालो। अध्याय 4। 4 का, पहला थिस्सलुनीकियों 16 से भणो। क्योंकि प्रभु आप ही स्वर्ग से उतरेगा। उस समय ललकार और प्रधान दूत का शब्द सुनाई देगा और परमेश्वर की तुरही फूंकी जाएगी और जो मसीह में मरे हैं, वे पहले जी उठेंगे। तब हम जो जीवित और बचे रहेंगे, हाँ। उनके साथ बादलों पर उठा लिए जाएंगे, हाँ। उठा लिए जाएंगे, हाँ। कि हवा में प्रभु से मिलेंगे, हाँ। और इस रीति से हम सदा प्रभु के साथ रहेंगे। आगे। इस प्रकार इन बातों से एक दूसरे को शांति दिया करो। हाँ, तो यहाँ काई लिखलो छे कि एक दूसरा काजे तुम बिहाड़िया करो, है ना? नहीं, शांति। शांति दिया करो। कतरो वारो, है ना? शांति दिया करो। तो यह आपणो एर पर भरोसो करतला कि यीशु वादळा पर आवशे, है ना? कहा कि वचन पहला थिस्सलुनीकियों स्पष्ट कहे कि यीशु का आवशे वादळा पर और कलीसिया काजे, विश्वासी काजे पहले उठाई लेशे, तेरे बाद महाक्लेश 7 साल शुरू होशे। समझ गया, है ना? और ती हिमे, और एक जो ग्रुप छे, एक ग्रुप असु छे नो रैप्चर, मतलब उठा लिए नहीं जाएंगे। सुधा विश्वासी न्या गोथा अनुग्रह युग में ये असा विश्वास कुण करे? कैथोलिक। कुण करे? कैथोलिक। और एक कोई छे, एक समूह छे, काई कहता, एक समूह छे, जो भी असु विश्वास करे, तिंद्रो भी छे कि भाई कोई रैप्चर नहीं होय ऐसे। सुधा एम घुस जासे 1000 साल राज्य में। बस। एम 1000 साल राज खत्म होइसे, है ना? तेरे बाद होते न्याय होइसे, न्याय होने यहाँ पर वापस यहाँ स्वर्ग में बड़ा श्वेत सिंहासन, न्याय होने के बाद फिर धरती को जला दिया जाएगा, फिर नई धरती, नई धरती, नया आकाश पाछो बणसे और फिर सब कुछ पहले जसो की जसो होसे। फिर पाप, सब बीमारियां, ये सब, है ना? उसके बाद हम सदा प्रभु के साथ रहेंगे। तो यो युग होते खत्म हो जासे। ते हिमी तुम चालो, हिमी आपणो हिमी चांद वाली देख लेता। चांद वाली, यो समझ में आई गया, है ना? चांद वाली देखता आपणो, चलो एक वचन भणसु, चलो वचन निकालो। मत्ती रचित सुसमाचार अध्याय 24 निकालो, 29 से 30 पर भण दो, समझने की कोशिश करो। 24 फटाफट निकालो, टाइम नहीं आपणे, तो शायद मैं कतरा मिनट कहूँ, है ना, आधो घंटो फेर दे दूँ, है ना, जल्दी करो, 5 मिनट में खत्म हो। उन दिनों के कलेश के तुरंत बाद सूर्य अंधेरा हो जाएगा और चंद्रमा का प्रकाश जाता रहेगा और तारे आकाश से गिर पड़ेंगे। गिर पड़ेंगे और आकाश की शक्तियां हिलाई जाएंगी। तब मनुष्य के पुत्र का चिन्ह आकाश में दिखाई देगा और तब पृथ्वी के सब कुलों के लोग छाती पीटेंगे और मनुष्य के पुत्र को बड़ी सामर्थ और ऐश्वर्य के साथ आकाश के बादलों पर आते देखेंगे। यह तुरही के बड़े शब्द के साथ अपने दूतों को भेजेगा और वे आकाश के इस छोर से उस छोर तक चारों दिशाओं से उसके चुने हुओं को इकट्ठा करेंगे। हाँ, तो देखो, उन दिनों के क्लेश के तुरंत बाद सूर्य अंधेरा हो जाएगा। तो ये कहानो क्लेश छे, कुण कोसे? कौन सा क्लेश के बाद? सेवंता, कौन सा क्लेश? संदर्भ नी ध्यान राख्या। 7 साल का महाक्लेश, कहो 7 साल का। हाँ, महाक्लेश के तुरंत बाद दहाड़ू अंधारू ढुक हो जासे। हिमी दहाड़ू का अंधारू होसे? कहो, का होसे? तुम विचार करो एक बार फिर से ना अपने पुलिस, है ना, दहाड़ू का अंधारू होसे? इसलिए अंधारू होसे दहाड़ू। और ओको काई लिखलो छे? और अंधेरा हो जाएगा, चंद्रमा का प्रकाश जाता है। हिमी दहाड़ू अंधारू का होसे समझो रा, ध्यान देवो, वारू है ना, तुमरे अगर कैप्चर करने को अतरी शक्ति छे, तेरे हिसाब से तुम समझ में आवसे। मैं वारू चित्र से समझाड़ू। हिमी ये जो विश्वासी छे, जे वादळा पर ईसाई, अने यहाँ सारी काई है, ऊपर जाती रहा। 7 साल जो क्लेश खत्म हो गयो, क्लेश खत्म होने के तुरंत बाद दहाड़ू का होसे? अंधारू होसे। का अंधारू होसे? कुण कही सकतो? कहा कि जतरा भी कतरा साल से जे विश्वास कर्या, जे पुराना नियम में हता छे, आपणो आखा छे काई करसे, न्या कथा ये वादळा में ऊपर स्वर्ग में गयला छे, यीशु पुठी आवणे चालू करसे, ते आखा दहाड़ा काले ढाकी लेसे। है ना? दहाड़ू ढकाई जासे, ती काई होसे? अंधार हो जासे। और चांद विजालो नी आपे का मतलब काई छे? काई समझ में आई रह्यो? ये एक कुछ का घटना घटसे, यानी एक कुछ समय होसे। दहाड़ो अंधारो होसे ने ओते चांद भी विजालो नी आपे, असो नी है। हिमी देखो, हिमी दहाड़ो छे, हिमी दहाड़ो अंधारो होई ज्यो, अने राती चांद भी विजालो नी आपे, असो नी है। मतलब ये एक घटना छे, विश्व लेवल पर घटना छे। कोसी घटना छे? हिमी तुम विचार करी, न्या सारी काई छे, हिमी कहूँ न्या दिसु छे, दिसु छे। ती हिमी दिसु इने समय में यीशु आई लागी, है ना, दिसु आई लागी, मतलब भारत के टाइम के हिसाब से। ती अमेरिका में हिंता अंधारो छे, ती चांदन विजालो छे, काई छे? चांदन विजालो छे। ती हिमी अमेरिका में चांदन विजालो छे, ती काई होसे, हिमी आपणे चाते दहाड़ो अंधारो हो जासे। बाकी अमेरिका में हिमी अंधारो छे, ती चा काई होसे? चांद अंधारो। चांद अंधारो का होसे? कारण यो कहा कि चांद काजे विजालो कांगो थो जोड़तलो? दहाड़ा से, रिफ्लेक्शन है ना, प्रतिबिंब होतलो, मतलब, है ना, कि तेरे से आपणो, कि दहाड़ा पर अपने आप दहाड़ो, अने चांद, सॉरी, अपने आप चांद विजालो छे काई? नहीं है। ती हिमी देखो, जे विश्वासी आम्या छे, ती ये जोसा आवसे न्या सारी, है ना, आपको ना दहाड़ा पूरो ढाक लेसे, काई देखाईसे ने कालगो? नहीं देखाई। फिर कालगो ढकाई ज्यो, दहाड़ो ढकाई ज्यो, है ना? ती खुद नीचे ते चांद छे, ती चांद पर दहाड़ा विजालो आवसे काई? नहीं आवे। ती जहाँ सारी अंधारो छे, जहाँ सारी चांद विजालो आपतलो नहीं देखाय। जहाँ सारी दहाड़ो छे, मतलब कि एक समय में, है ना, 4:30 अंधारो कहे छे। यदि समझी लो अमेरिकन टाइम हिसाब से, समझी लो अमेरिकन टाइम हिसाब से, समझी लो अमेरिका विजालो छे, अने आपणे चा अंधारो छे, अने आपणे चा अंधारो छे, ती अमेरिकन विजाला हिसाब से ती चा दहाड़ो अंधारो आपतो देखाय छे, आपणे चा सांझ अंधारो। बाकी समय एकु छे, एकु समय में घटना घटशे। समझ में आई कि हमें? हैं? ते हेरेन करीन जो अंधारो इसन करीन लिखलो छे। ते वो काई छे, चंद्रमा प्रकाश जाता रहेगा, तारे आकाश से गिर पड़ेंगे। और तब ओते काई छे कि, है ना, यीशु ओते दिखाई पड़शे महाशक्ति के साथ और आखा माणसे छाती पीटशे। बाप रे, सालों से आम समझी रिया था, आम तो फालतू समझला, झूठ जाणला, वही तो छाछी लिया है ना, है ना? कुतरो ओते दाते कियो, मतलब जुगो बुरो लागशे, भयंकर बुरो लागशे। और ओते लिखलो छे, समझ में आई गयो? है ना? ती एमे आज जो घटना घटने वाली छे, ची काई होना छे, चो समझाड़ो तुम, है ना? है ना? कहा कि तुम मतलब कहा ना बिहाड़े वहां कोरिन तो पाछी कोरिन समझाना जरूरी छे। आज जी घटना घटना छे, है ना? देखो, ये चित्र छे। ते इमे देखो, ये दहाड़ू छे, दहाड़ा और चांदो नीच में धरती आई गई, मतलब आई जासे कुछ समय बाद 8 बज के 58 मिनट पर, है ना? ती पूरो जो विजालो छे जो धरती पर रसे, कोण है लोग बोल, है ना? ती इंखोर एर पर काई छे, सावलो होई जासे, है ना? ती पूरो सावलो चांद पर जातो रसे, ती तेरे जो किरणें निकलसे, यो जो ना काई मतलब वायुमंडल, अर्थ एटमोस्फेयर, है ना, स्कैटर्स ब्लू लाइट्स करेन छे ना, ती मतलब ये असो वेराते रही छे, जो सारी ब्लू लाइट, ये मतलब ये असो, ती एरा जो यहाँ से जो दहाड़न जो धरती के कारण से धरती ही लाल कालगो एर पर अने प्रकाश भी अने चांद पर मोकल देसे, ते आपणो काजे चांद राती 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 देखाશે। अने आपणो को लागશે, आपणो भी આગળ यीशु આવશે, तो क्या दहाड़ू भी आपणे चा राती छे ने, ते अमेरिका में दिसतो हશે, है ना? ते अमेरिका में वाहणे आपणो खबर 8 बजे, 9 बजे तक पोतो लागणो જોઈએ कि अमेरिका में भी दहाड़ू अंधारू ही छे। तो त्यारे आपणो मान लेशो कि यीशु आई गयो। कोण आई गयो? यीशु। बाखण अने ये जो घटना छे, ये घटना कोई मतलब वैज्ञानिक पोतु नी चाहे। ये जो यीशु आवणे घटना जी छे ने, दहाड़ो अंधारो से चांद पर विजालो ने, एम सोचो, ये दहाड़ो छे, अने न्या सारी विश्वासी जुग लेवो, ये विश्वासी आवणे भाई, न्या विश्वासी छे इचमा, है ना, विश्वासी छे न्या इचमा, एग्जाम्पल के लिए, सॉरी, ये दहाड़ो छे, अने न्या सारी विश्वासी छे, है ना, और ये धरती समझी लो, ये नी धर लेवा आपण, तेने चांद उतरे, कि भाई न्या सारी विश्वासी छे, है ना, ते दहाड़ो तो देखाय नी सु, और चांद पर भी विजालो नी आवे, न्या तो उतरे न्या इचमा रुक लेसे, समझ रहे कि? आपण न्या छे धरती पर, ते देखाय नी, चांद भी देखाय, दहाड़ो भी देखाय। सिंपल सी बात। समझ में आई ये वचन? हाँ, सिंपल सी बात छे। ती करीन, है ना, आज राती धरती इचमा आवणे छे। कोण आवणे छे? धरती। ती हमेशा ध्यान दीजो, जिनको मालूम नहीं, जे आपणा अनपढ़ माणस छे, हमजो होतो नहीं रहतो। दहाड़ा ऊपर ग्रहण लागतलो, ती चांद इचमा आवतलो। कोण आवतलो? चांद। चांद, है ना? अगर मैं गलत है, ती सही कर देजो, हाँ? सही कही रही? हाँ, जे कोई टीचर छे या पढ़िया लिखा छे, साइंस वाला छे, है ना? नहीं तो पास्टर गलत सिखाड़ दे। ठीक? दहाड़न ग्रहण लागे ती कोण इचमा आवतलो? चांद। समझ रह्या? है ना? चांदन ग्रहण लागे ती धरती आई। एनती आज चांदन लागे छे, ते धरती आड़ में आवશે। चूंकि आखो हिस्सो नहीं देखो, ओतरो हिस्सो छे। अंधारो काम करो छे। ते आखे चांद भी कने लाल लाल नहीं देखाय, हाँ? कुछ क्षेत्रों में, कुछ देश में, है ना? लेकिन ये जो घटना घटશે बाइबल वाली, ये पूरी दुनिया के देखाय छे। कोनी देखाय छे? पूरी दुनिया का। एक जणा के, है ना? आधा देश काजे नहीं, दुई तीन देश काजे नहीं, एशिया महाद्वीप काजे अतरो नहीं, अफ्रीका अतरो नहीं, है ना? रशिया अतरो नहीं, पूरा काजे, पूरा महाद्वीप काजे देखाय छे। कोई भीणे जरूरत नहीं है। एक में, हाँ, ये इस तरह से देखो। कोई देखाड़ दो। धरती आई रही, किरणें कालगा, ये लाल ने ये कालगा, ये से चांद, है ना? अगर चांद रातो है, ते आपण ये देख समझतो, अगर आपणा दिमाग काई लगाड़शो आपणे हिसाब से, तो ऐसो लागसे कि, अने, काई कहणो चाहिए, शायद चांद धप्पे काई गिर जाने पर आसपास। ऐसा कुछ भी नहीं है, समझ रहे? तो ये आशा करो तुम समझ पड़े से, मैं से थोड़ा ज्यादा समय भी ले लूँ, प्रभु आशीष करे, ब्लेस करे। तो कहा कि वचन का समझणो भी जरूरी छे, नहीं तो कुछ भी आपनो चुतिया बेवकूफ, नहीं तो हमें देखजो तुम खुलीने देखजो, अने कभी तुम फेसबुक चलाड़ता हो, नहीं तो अने यूट्यूब पर हશે ने, धूम मचाई रह्या छे पास्टर, है ना, ईशु आवणे वाळो छे, तैयार हो जाओ, नहीं तो देखजो, काई जावणे, रोई नहीं जावे, ना असो, तसो, ना धाके गाली रह्या छे। આપણો કામ છે આજ્ઞા પાલન કરવું, ઈમાનદારી से જીવવું, પાપમાં જીવીને आज उतरा धर्मी बणशे। कहा? वचन में लिखलो छे, रात होई जासे, चांती आज हेणे बाजरी करे। समझ रिया? और तो सारो छे। आज रात निपटी गई ने, और तो सोंदारे पछातो, तो सा। इतनी बार धाक थी। आपणो धाक जीवन भर रहणो छे। खाली आपण प्रभु प्रति, है ना, प्रभु पे। समझ रिया? प्रभु आशीष करे। आओ ना, प्रार्थना करसूं।